भैया हो भैया हो। म्यूजिक बाय गरीब के सिपहिया हो गरीब के सिपहिया हो। सुनो चाचा चाची भैया हो आज मिली सामान रुपैया हो। सुनो सुनो चाचा चाची भैया हो आज मिली सामान रुपैया हो। कितना गरीबन के बोझा उठाइली हले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो। कितना गरीबन के बोझा उठाइली हले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो गरीब के सिपहिया हो गरीब के सिपहिया हो सिपहिया हो। चारू ओरी गुंजे इनके नाम हो दिह टोटल दहेज के सामान हो। ये भैया सुना चारू ओरी गुंजे इनके नाम हो दिह टोटल दहेज के सामान हो। 151 कन्या के विदाई करी है अपन पवन भैया हो होइहे नु सहैया हो पवन भैया हो भैया हो। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। गरीब के सिपहिया हो देखो आइल बा शुभ घड़ी दिन हो बड़ी शोभत भेलवा के सीन हो। देखो आइल बा शुभ घड़ी दिन हो बड़ी शोभत भेलवा के सीन हो। वादा कैले जवन वादा निभाई दिहले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो गरीब के सिपहिया हो गरीब के सिपहिया हो सिपहिया हो। वही नेता मंत्री विधायक हो गई है स्वागत में गीत रमेश गायक हो वही नेता मंत्री विधायक हो गई है स्वागत में गीत रमेश गायक हो। कहे अनिल अपन क्षेत्र चमकाई दिहले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो। सुनो चाचा चाची भैया हो आज मिली सामान रुपैया हो। कितना गरीबन के बोझा उठाइली हले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो। कितना गरीबन के बोझा उठाइली हले अपन पवन भैया हो गरीब के सिपहिया हो। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।